खबर ना समाचार कोनो आयल बा आँख असरा में बा जियारा बलम घबरायल बा चिट्ठी लिख ले है घर छठ हम करत बानी कैसे दौरा ले जाई घाटे जुड़राल बा की रउआ बाहरा से घरवा जब ना की रउआ बाहरा से घरवा जब ना आए बुए बना मुझे छठ घाट के किरसा में हम जाई बुए बना मुझे छठ घाट के किरसा में हम जाई बुए बना मुझे रउआ बाहरा से घरवा जब ना रउआ बाहरा से घरवा जब ना आए बुए बना मुझे छठ घाट के किरसा में हम जाई बुए बना मुझे छठ घाट के किरसा में हम जाई बुए बना मुझे
जय बुए बला मुझे